ज्वजलपा, सकल न्यंमि पासापिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया थ्व 103 क्वःगु नेवाः मिजः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। थौं नेपाल संवत् 1143 बछलाथ्व नवमी खः। अथे धइगु 2080 साल वैशाखया 16 गते सन्चरबार। न्यंमि पासापिं, बछलां नेपालभाषाय् तःम्हमछि अग्रजतय् जन्म नी ल्हाः, गथे कि योगवीर सिंह कसाः, धर्मादित्य धर्माचार्य, फत्तेबहादुर सिंह, चित्तधर हृदय, प्रेमबहादुर कसाः, सत्यमोहन जोशी, धुसां साय्मि व रामशेखर नकःमिपिनि जन्म नी ल्हाः। वय्कःपिं सकसित दुनुगलंनिसें लुमंकाः श्रद्धाञ्जली देछायाच्वना। श्रद्धाञ्जली देछायेगु झ्वलय् थौं नेपालभाषाया कवि केशरी चित्तधर हृदयनं च्वयातःगु छपु आध्यात्मिक म्ये न्यनादिसँ। आयु फुनावनी, शक्ति गनावनी, तंगु मखु थुगु तृष्णा, हः फुक्कं हायाः देय्सिया माया, छ्वइ छन्हु हुरुरु मसानय्। म्येया संगीतकार वीरेन्द्र शाक्य खः, गायक स्वयम्भूराज शाक्य। थ्व म्ये शाक्य सूर्यनिपाखें प्राप्त जूवःगु बोधि तरंग सिडी चाकलं साभार यानाहयागु खः, न्यनादिसँ। आयु फुनावन, शक्ति गनावन, तंगु मखु थुगु तृष्णा। तंगु मखु थुगु तृष्णा। आयु फुनावन, शक्ति गनावन, तंगु मखु थुगु तृष्णा। तंगु मखु थुगु तृष्णा। हः फुक्कं हायाः देहसि माया, हः फुक्कं हायाः देहसि माया, छ्वइ छन्हु हुरुरु मसानय्, छ्वइ छन्हु हुरुरु मसानय्, छ्वइ छन्हु हुरुरु मसानय्। आयु फुनावन। धर्म मुने मफु, किरति तये मफु। धर्म मुने मफु, किरति तये मफु। काल खुसि च्वन न्ह्याना, काल खुसि च्वन न्ह्याना, काल खुसि च्वन न्ह्याना। आयु फुनावन, शक्ति गनावन, तंगु मखु थुगु तृष्णा। तंगु मखु थुगु तृष्णा। तंगु मखु थुगु तृष्णा। तृष्णा, तंगु मखु थुगु तृष्णा। म्ये धुंकाः वंगु 102 क्वःगु नेवाः म्हिगः न्यनाः ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय् भिं सुथ नापं थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दक्वसिबय् न्हापांगु नां थथे दु, दुवाल विजय। अनं लिपा रवि जोशी, हानं मेम्ह रवि जोशी नं दु, निम्ह, रवि जोशी छम्ह, रवि जोशी छम्ह। अले थथे हे नरेश श्रेष्ठ, छत्रराज बज्राचार्य, श्रीलक्ष्मी श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, चित्र नेवाः, हरिकृष्ण बिन्दुकार, सुरेश शिलाकार, राजेन्द्र बहादुर श्रेष्ठ, कान्छाभाइ क्वजु, रमेश कपाली, श्याम महर्जन, विष्णुभक्त प्रजापति, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रत्नमाया जोशी, पुण्यरत्न शाही, किरण खड्गी, गीता खड्गी व रत्नमाया घुल्लु। थथे हे थ्व ज्याझ्वः चाहिँ शेयर यानादीपिं पञ्च प्रजापति, मदनराज श्रेष्ठ, अमरबहादुर डंगोल, रमेश कपाली, सुरेश शिलाकार, रामबाबु श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ व तिमिला काजी। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना, नापं लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धइगु आशा याना। थ्व धुंकाः आः कमेन्ट ब्वनेगु याये। दकसिबय् न्हापांगु कमेन्ट दु प्रकाश शाक्य। वय्कलं थुकथं च्वयादिल, हानं छकः शान्तराज दाजुयात भिन्तुना। गुबलें मन्यनानिगु म्ये न्यने दत। केदारजुया टिप्सं थ्व ज्याझ्वः झन हे सुनमाथि सुगन्ध जुयाः बांलानाच्वंगु दु। थथे माणिक रत्न शाक्यजुं शान्तराज दाइ ज्वजलपा, अक्षय तृतीया खुन्हु करुणामयथाय् तुतः ब्वं वनाः साखःति त्वना वया। म्ये फुक्क हे बांलाः जू। केदार श्रेष्ठयागु टिप्स मनय् थिल। थुज्याःगु खाइसे च्वंगु सत्य झीगु समाजय् नं दु। रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा, वंगु ल्याःभ्वः 102 लय् छसिकथं मदन दाइ, पवित्र कसाः व सतीश महर्जन, सञ्जीव प्रधान, कमल क्षेत्री, योगेश वैद्य, फत्तेमान दाइ, रिता महर्जन सलय् न्हय्पु म्ये यक्व हे बांलाः। अले साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठया शिक्षामूलक टिप्स, गुगु टिप्सं थःगु लजगाः त्वःतल धाःसा छु तक जुइ धइगु बारे वर्णन दुगु थ्व टिप्स न्यना। झीसं थःम्हं याना वयाच्वंगु लजगाः न्ह्यागु हे बाधा विरोध वःसां थुकित घय् सुइमाः। गथे कि महान हिन्दी गायक मोहम्मद रफी हजं लिहां वयाः मौलानां इस्लामय् म्ये हाले मज्यू धकाः धाल धकाः छुं ई तक म्ये हाला मदुसे न्हूपिं गायकतय्त ला चान्स वल। तर वय्कःयात हनीपिन्सं नं हनीगु त्वःतल, गुकिं यानाः समाजय् वय्कः याकःचा जू थें ताय्के माल। थ्व जक मखु, वय्कःयात गन थाय् क्वफाये धकाः मतिइ तयाच्वंपिन्त नं ह्वःताः चूलात। अथे जुयाः अज्याःपिन्सं मौकाय् चौक ह्वानाः वय्कःप्रति बांमलाःगु दृष्टि ब्वलंकाबिल। हानं वय्कः थःगु हे लजगालय् लिहां मवसें मगात धकाः सन्देश दुगु वय्कः केदार दाइया टिप्सया लागि आपालं सुभाय् बियाच्वना। जय मांभाय्। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं थुकथं च्वयादिल, ज्याझ्वः क्वचाय्क व प्वंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् न्हापांगु म्ये बुंगद्यःया म्ये हाय्के न्ह्यः अक्षय तृतीया प्रारम्भ जूगु व अक्षय तृतीया खुन्हु चाथलय् दय्कातःगु साखःति त्वनेगु व त्वंकेगु बारे झीगु नखःचखः व तजिलजि नापं स्वापू दुगु खँ च्वछाये बहःजू। ज्याझ्वलय् प्रस्तुत जूगु म्ये फुक्क हे बांलाः। उकी मध्ये पवित्र कसाः व सतीश महर्जन सलय् थ्वःगु ल्यासे मय्जु नापं स्वापू दुगु न्ह्याइपुगु म्ये, भाजु रमेश कपालीजुया इनापय् सञ्जीव प्रधानया सलय् थ्वःगु म्ये, भाजु लव मालाकारया नामय् देछायादीगु कमल क्षेत्रीया सवाः वःगु गजल म्ये, योगेश वैद्यया सिरियस म्ये, फत्तेमान राजभण्डारीया म्ये, अले योगेश वैद्य व रिता महर्जनया युगल म्ये दक्व बांलाः। सन् 1969 चले जूगु आराधना फिल्मया म्ये यक्व हे लोकप्रिय जुयाः बलिउड फिल्म जगतय् किशोर कुमारया उदय जुइ धुंकाः 19 महिना तक म्ये महासे च्वंम्ह नांजाःम्ह गायक मोहम्मद रफिं थःगु नुगःया खँ गायक महेन्द्र कपुरयात कंगु खँ नुगलय् थीक च्वयादीम्ह हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स नं यक्व हे बांलातल। मेगु शनिबाः हाकनं नापलाये। आः कमेन्ट ब्वनीगु ज्या दिकाः आः छकः म्ये छपु न्यने। रत्नमाया जोशीजुं चाहिँ नि थुकथं च्वयादिल छकूचा कमेन्ट। प्रसिद्ध गायक मदन कृष्णजुया जन्मदिनया लसताय् वय्कःयात भिन्तुना धकाः धयादी थें रवि जोशीजुं अक्षय तृतीया खुन्हु ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठया जन्मदिनया लसताय् वय्कःयात भिन्तुना देछायाच्वना नापं मदन कृष्ण श्रेष्ठं हालादीगु बांलाःगु म्ये छपु नं इनाप याना धकाः धयादिल। थथे पञ्च प्रजापतिजुं म्हिगः सुथय् न्हापां दनाः बज्रबाही दय्के वनाः द्यःया न्ह्यःने न्हिसि दनाः द्यः हे भागि ल्वःमन यां छ हे जक लुमना धाःपति म्ये छपु नं इनाप यानाच्वना धकाः वय्कलं च्वयादिल। रत्नमाया जोशी, रवि जोशी अले पञ्च प्रजापतिजु, छिकपिनि नामय् थ्व चाहिँ नि मदन कृष्णं हालातःगु छपु म्ये जिं देछाया। म्हिगः सुथय् न्हापां दनाः धाःपति थथे चाहिँ नि म्ये हालातःम्हपति मदन कृष्ण श्रेष्ठ जुल, च्वयातःम्हपति जगमोहन वामि खः। न्यनादिसँ थ्व म्ये। म्हिगः सुथय् न्हापां दनाः बज्रबाराही दय्के वना। म्हिगः सुथय् न्हापां दनाः बज्रबाराही दय्के वना। द्यःया न्ह्यःने न्हिसि दनाः, द्यःया न्ह्यःने न्हिसि दनाः। द्यः हे भाग्या लुमनया छजक लुमना। द्यः हे भाग्या लुमनया छजक लुमना। द्यःयात घुस नका छ हे छम्ह फ्वने धका। द्यःयात घुस नका छ हे छम्ह फ्वने धका। मरिफ्वः छाय्त देछाय् यना। मरिफ्वः छाय्त देछाय् यना। थःम्हेस्यां हे नयेलातयां छजक लुमना। म्हुतुइ क्वाप तयेलातयां छजक लुमना। छजक लुमना, छजक लुमना, छजक लुमना, छजक लुमना। द्यः हे भाग्या लुमनया छजक लुमना। द्यः हे भाग्या लुमनया छजक लुमना। रसभरी नया च्यातुनाला स्याः हे न्यालुल। रसभरी नया च्यातुनाला स्याः हे न्यालुल। छंगु न्ह्यःने तिमिला हे, छंगु न्ह्यःने तिमिला हे जितः बुलुल। घण्टाघरय् धकाः वना धरग्वारात्यं। घण्टाघरय् धकाः वना धरग्वारात्यं। छन्त खंसांनिसें जिला, छन्त खंसांनिसें जिला दिमाग हे स्यं, दिमाग हे स्यं। न्हाचः सुथय् हथाय् चाचां पन्जा व हेलमेट काकां। न्हाचः सुथय् हथाय् चाचां पन्जा व हेलमेट काकां। मोटर साइकल गये त्यना हो, मोटर साइकल गये त्यना। पन्जा छ्यनय् पुइलातयां छजक लुमना। पन्जा छ्यनय् पुइलातयां छजक लुमना। तन्तर मन्तर याना जूसां छन्त यंके रे। तन्तर मन्तर याना जूसां छन्त यंके रे। छं मसीक छंगु तस्बिर, छं मसीक छंगु तस्बिर जन्तर हनाते। बौ पासा खँय् ल्वसा सकसितं यइ। बौ पासा खँय् ल्वसा सकसितं यइ। सदां सदां नापं जुइत, नापं च्वना जीवन हनेत छ हे छम्ह ल्वइ। छ हे छम्ह ल्वइ। छन्त स्वयेगु आशा याना, चकंछि बरं न्याना। छन्त स्वयेगु आशा याना, चकंछि बरं न्याना। बरं प्वपं छंगु लँ स्वइच्वना। बरं प्वपं छंगु लँ स्वइच्वना। ख्वला म्हुतुइ बरं बँय् छजक लुमना। ख्वला म्हुतुइ बरं बँय् छजक लुमना। छजक लुमना, छजक लुमना, छजक लुमना, छजक लुमना। वंगु अक्षय तृतीया खुन्हु झी मदन कृष्ण श्रेष्ठया जन्मदिनया लसताय् वय्कःयात भिन्तुना देछासें वय्कलं च्वयातःगु छत्वाःचा खँ सारांश न्यंकेगु मतिइ वल। खँ 43-44 सालपाखेगु खः। उबलय् छम्ह बंगाली नाप जानाः संकिपा दय्केगु ज्याय् मदनकृष्ण श्रेष्ठ व हरिवंश आचार्य बंगलादेशय् झाःगु जुयाच्वन। थःपिनि न्हापांगु ज्या सिधय्काः नेपालय् लिहां वये त्यय्काः उगु संकिपाया बंगलादेशय् च्वंम्ह निर्माता अब्दुल मोइतं थःगु छेँय् नके ब्वन। बंगलादेशय् 14गू संकिपाया हल दुम्ह व वासः फ्याक्ट्रीया थुवाः अब्दुल मोइतं खँय् खँय् थःगु क्वथाय् तयातःगु सामान क्यंक्यं थथे धाल हं, "स्वयादिसँ भाइ, थ्व झ्याःकापः जिमिगु देशयागु, थ्व कप प्लेट नं जिमिगु हे, थ्व अंगलय् च्वंगु मत नं जिमिगु हे, थ्व गलिचा नं जिमिगु हे, थ्व फर्निचर नं मेसिन नं जिमिगु हे।" वं जिमिगु जिमिगु धयाच्वंगु दक्व सामान इमिगु देशय् दय्कूगु जुयाच्वन। वया खँ न्यनाः मदनकृष्ण श्रेष्ठ व हरिवंश त्वालां स्वःगु स्वलं जुल हं। छन्हु व हे संकिपाया निर्देशक नेपालय् वल। मदनकृष्ण श्रेष्ठं वयात थःथाय् छेँय् नके ब्वन। थुबलय् मदन दाइया न्हापा बंगलादेशय् च्वंम्ह अब्दुल मोइतं थ्व नं जिमिगु, व नं जिमिगु धकाः क्यंगु लुमंसे वल हं। अले थःम्हं नं व निर्देशकयात थ्व जिमिगु देशय् दय्केगु धकाः क्यनेत छुं दु ला धकाः क्वथा छकतिं मिखा चाय्काः स्वया हं, तर छुं हे मरु हं। उबलय् ढाकाय् न्यानाहःगु छुं सामान धाःसा थःगु क्वथाय् ब्वयातइगु दु हं। व हे सामान क्यनाः मदन दाइनं थथे धया हं, "थ्व गलिचा नं छिकपिनिगु हे खः, थ्व मतया सेट नं छिकपिनिगु हे खः।" अले अन हे न्यानाहःगु सिजःया निगः स्याउ क्यनाः थ्व स्याउ नं छिकपिनिगु हे खः धकाः धया हं। वय्कलं अथे धयाच्वनेमाःबलय् थःत तसकं सुख मन्त हं। न्यंमि पासापिं, थ्व खँ मदन दाइया महःक्व मं धइगु सफुतिं भाय् हिलाः न्ह्यब्वइगु जुल। खला उगु सफुति थ्व सफूया छुं अंश नं गुगुं नं कथं प्रसारण याये मज्यू धकाः च्वयातःगु दःसां जि मिचाः जुयाः थन न्ह्यब्वयाच्वना। जिं द्वंकागु जूसा मदन दाइनं क्षमा यानादी धइगु जि 100 प्रतिशत हे विश्वास दु। नापं वय्कःया जर्मनी लसताय् भिन्तुना बियाः थथे वय्कःया गुणगान याये दुगु धइगु झीगु गर्वया खँ खः। वय्कः अझ नं 100 दँ वये फयेमा, सत्यमोहन जोशी बाज्या जुइ फयेमा। मदन दाइया बारे छत्वाःचा खँ न्यने धुंकाः आः साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें प्राप्त जूवःगु टिप्स न्यने। टिप्सया लागि वय्कःयात सुभाय् बियाच्वना। न्यनादिसँ, टिप्स थथे दु। छपु सेलाःगु म्येया सिर्जना जुइत संगीतकार, गीतकार व गायक गायिकाया उतिकं ल्हाः दयेमाः। संगीतकारं व म्ये हालीम्हय्स्यां म्येया मर्म मथुल कि म्ये न्ह्याक्व हे सेलाःगु जूसां म्येया हन्ता जुइगु बाहेक गतिलाःगु म्येया सिर्जना जुइ मखु। उकिं संगीतकारं गीतकार व गायक गायिकायात थुइकेमाः, गायक गायिकां संगीतकार व म्येग्वःयात थुइकेमाः। फिल्मया ख्यलय् ला गीतकारं नं गुम्ह गायक वा गायिकाया लागि म्ये च्वयाच्वन धकाः नं ज्ञान दय्केमाः। थथे संगीतकार, गीतकार व गायक गायिकाया तालमेल जूसा जक छपु सेलाःगु व उत्कृष्ट म्ये सिर्जना जुइ। तर थौंकन्हय् संगीतकारया संगीत जक तये दःसा गाः, गीतकारया म्ये जक च्वये दःसा गाः, अले गायक गायिकाया म्ये जक हाले दःसा गाः। गीतकारयात थःम्हं गज्याःगु म्ये च्वयाच्वनाया मतलब मरु, संगीतकारयात गज्याःगु म्ये संगीत तयाच्वना, अले गज्याःम्ह गायक वा गायिकायात हाय्के त्यना धइगु नं मतलब मरु। गायक वा गायिकायात नं थःम्हं गज्याःगु म्ये हालाच्वन, अले गज्याःगु धुनय् हाले त्यना धइगु मतलब मरु। सायद उकिं हे थौंकन्हय् म्ये कालजयी जुइ मफुगु खः ला? सन् 1963 या बलिउड फिल्म मेरी सूरत तेरी आँखें या म्ये तयार यायेगु लागि संगीतकार एस.डी. बर्मन व्यस्त जुयाच्वंगु। उबलय् गायक मन्ना डे अन थ्यंकः वल। खँय् खँय् एस.डी. बर्मनं मन्ना डेयात थःम्हं राग भैरवि छपु बांलाःगु धुन दय्काच्वनागु दु धकाः कन। थ्व न्यनाः मन्ना डेनं मतिइ तल कि थ्व म्ये ला जिगु हे लागि तयार जुइत्यंगु खः। उकिं वं याउँक धाल, "अय्सा म्ये रेकर्ड यायेत गुबलय् वयेगु?" एस.डी. बर्मनं मन्ना डेयात स्वयाः धाल, "छिगु लागि मेगु हे म्ये दु।" थ्व न्यनाः मन्ना डेनं धाल, "तर शास्त्रीय गायनया बादशाह ला जि खः नि, शास्त्रीय म्ये मेपिन्त गथे यानाः हाय्के फइ?" मन्ना डेया खँ न्यनाः एस.डी. बर्मनं धाल, "बादशाहया बादशाह ला उखे बान्द्राय् अर्थात् मुम्बईलय् च्वनाच्वंगु दु का।" एस.डी. बर्मनया इसारा मोहम्मद रफीपाखे खः। एस.डी. बर्मनं मोहम्मद रफीया लागि तयार याःगु उगु म्ये खः, नाचे मन मोरा मगन धिगरा धिगी धिगी। छम्ह सेलाम्ह संगीतकारके थःम्हं तयार यानागु गज्याःगु म्ये सुयात हाय्कूसा म्येयात उचित न्याय जुइ धइगु पूर्व ज्ञान दयेमाः। न्यनादिल केदार श्रेष्ठपाखें छकू ज्ञानवर्धक टिप्स। वय्कःया थ्व टिप्स न्यनाबलय् जितः नं छकू खँ लुमंसे वल। नकतिनि नकतिनि एफएमय् नेवाः भाय् ज्याझ्वः प्रसारण जुयावःगु ई, उबलय् न्हून्हूपिं च्वमितय् न्हून्हूगु नेवाः म्ये रेकर्ड यायेगु लहर वयाच्वंगु झ्वाः। जि नं तुयुपुंया छपु म्ये रेकर्ड यायेगु झ्वलय् आरआरसी रेकर्डिङ स्टुडियोलय् वनाच्वनागु। उबलय् अन दुम्ह संगीतकार बुद्ध साय्मिं उगु म्ये लय् तयेत्यंगु खः। वय्कलं थ्व म्ये सुनां हालीगु धकाः न्यन। जिगु बिचारय् थ्व माःगु खँ थें मताःगुलिं आलताल यानाः लिसः बिया। वय्कलं लय् तयेत सुनां हालीगु धइगु सिल कि वइगु शैली स्वयाः लय् तयेमाः धकाः धाल। जिं सञ्जीव प्रधानयात हाय्केगु धकाः धया। वय्कलं लय् तल, म्ये रेकर्ड जुयाः पिहां वल। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये, जात्राया हुलय् छन्त खनाः न्ह्यू ख्वाः जितः तसकं यल। म्ये च्वमि तुयुपुं, संगीतकार बुद्ध साय्मि, गायककार सञ्जीव प्रधान खः। न्यनादिसँ। जात्राया हुलय् छन्त खनाः न्ह्यू ख्वाः जितः तसकं यल। जात्राया हुलय् छन्त खना, निगू ख्वाः जितः तसकं यल। छन्त नापलायेगु तातुना जि ला, छन्त नापलायेगु तातुना जि ला। जात्रा वइगु पियाच्वना, जात्राया हुलय् छन्त खना, निगू ख्वाः जितः तसकं यल। न्ह्यले मस्यू, ज्वले मस्यू, अथे थथे छुं हे धाये मफु। न्ह्यले मस्यू, ज्वले मस्यू, अथे थथे छुं हे धाये मफु। न्ह्याबलें छंगु ख्वाः जक न्ह्यःने जिगु मिखाय् लुयाच्वनी। छन्त नापलायेगु तातुना जि ला, छन्त नापलायेगु तातुना जि ला। जात्रा वइगु पियाच्वना, जात्राया हुलय् छन्त खना। छंगु हे आशय् च्वनाम्ह जि, सिन्चा तया वःगु खना। छंगु हे आशय् च्वनाम्ह जि, सिन्चा तया वःगु खना। ख्वख्वं जि ला गना वन, ख्वख्वं जि ला गना वन। म्वाःल धाःपिं सुं हे मदु, म्वाःल धाःपिं सुं हे मदु। जात्राया हुलय् छन्त खना, निगू ख्वाः जितः तसकं यल। छन्त नापलायेगु तातुना जि ला, छन्त नापलायेगु तातुना जि ला। जात्रा वइगु पियाच्वना, जात्राया हुलय् छन्त खना। न्यनादिल, यलय् जात्रा न्ह्यानाच्वन, यलय् च्वंम्ह मि च्वमि च्वयातःगु छपु झकाः दुगु म्ये। थ्व धुंकाः आः किरण खड्गीजुया छपु चाहिँ नि इनाप म्ये ज्वना हये। वय्कलं चाहिँ नि कमेन्ट थुकथं यानादीगु दु। ज्वजलपा दाजु, स्वांया पुन्हि 2567 बुद्ध जयन्ती लसताय् सकल नेपाःमिपिन्त सुख शान्तिया कामना यासें दुनुगलंनिसें भिन्तुना देछायाच्वना। नापं बुद्ध भजन छपु नं इनाप यानाच्वना धकाः वय्कलं चाहिँ नि धयादीगु दु। वय्कःया इनाप कथं म्ये छपु ज्वना वया। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत तथागतया जन्म जूगु दिं स्वांया पुन्हि। थ्व म्येया च्वमि किशोर तुषः खः, संगीतकार अमरराज राजोपाध्याय, अले गायिका जिता शाक्य, अमोघवीर वज्राचार्य व मन्जिल खनी। थ्व पुचः म्ये जुल, न्यनादिसँ। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत, सकल मानवपिन्त भिंगु लँपु थन क्यनेत, तथागतया जन्म जूगु दिं स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। थौं झीपिं उपासक उपासिकापिं मुना छपा सनिला तथागतयात देछायेनु, देछायेनु। सकल मानवपिन्त। धन जन सम्पत्ति, धन जन सम्पत्ति, धन जन सम्पत्ति। धन जन सम्पत्ति सुख शैल फुक्क त्वःता। बोधि ज्ञान लाना बिज्याःगु दिं। स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि, स्वांया पुन्हि। थौं झीपिं बछलात्व पारु खुन्हु कवि योगवीर सिंह कंसाकारया जन्मन्हि खः। वय्कःयात लुमंकुसे वय्कलं चिनातःगु छपु कवितायात म्येया रूपय् न्यनादिसँ। थ्व कवितायात लयबद्ध याःम्ह मनराजा नकःमि खः, अले थ्वया गायक गौतम दास मानन्धर जुइमाः। अले रचनाकार ला योगवीर सिंह कंसाकार हे जुल। आः न्यनादिसँ, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं शर्मया नक्कल यानाः क्यनी। न्यनादिसँ। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, शर्मया नक्कल यानाः क्यनी, शर्मया नक्कल यानाः क्यनी। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं। केले हन मिखा कनी, मस्वया थें स्वया हइ। केले हन मिखा कनी, मस्वया थें स्वया हइ। सखियात धितुधिना सनी, सखियात छले याना प्रिययात मिखा तइ। शर्मनं फाफा हिला क्यनी, शर्मनं फाफा हिला क्यनी, शर्मनं फाफा हिला क्यनी, शर्मनं फाफा हिला क्यनी। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, शर्मया नक्कल यानाः क्यनी, शर्मया नक्कल यानाः क्यनी। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं। चन्द्रमाया ढंगगु ख्वालय् च्वंगु रंग, चन्द्रमाया ढंगगु ख्वालय् च्वंगु रंग, बालं रवि सम जुयावनी। चिचिग्वःगु मोती थें ख्वालय् वःगु छति, गाः च्वत हुतु हुयाच्वनी। गाः च्वत हुतु हुयाच्वनी। गाः च्वत हुतु हुयाच्वनी। गाः च्वत हुतु हुयाच्वनी। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, शर्मया नकल याना क्यनी, शर्मया नकल याना क्यनी। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं। नातिकाजी आधुनिक नेपाली संगीतया छम्ह हस्ती हे खः। वय्कःया थःगु हे पहःयागु संगीत दु। वय्कःया संगीतय् वय्कःया ख्वाः खने दु। वय्कःया कुल छेँ यलय् पुचःया खः। वय्कः मलय्कू परिवारया जः खः। उबलय् दरबारय् यःपिं कलाकार मध्ये छम्ह वय्कः नं खः। छगू इलय् प्रेमबहादुर कसाः नं नीस्वनातःगु नासः खलः नांगु संस्थाय् सक्रिय जुयादीम्ह वय्कलं उबलय् छुं छुं नेवाः म्ये लय्तयादीगु दु। अथे नेवाः म्ये लय्तयातःगु छपु म्ये आः न्यनादिसँ। थ्व समाजया मिखाय् जि कुतुं वनं हे छु हे जुइ, जिगु नुगः नं दु खःसा थन ब्वाँय् जि हे जुया जुइ। रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ, संगीतकार नातिकाजी श्रेष्ठ, गायक योगेश वैद्य। थ्व समाजया मिखाय् जि कुतुं हे वनं छु हे जुइ, जिगु नं नुगः दु खःसा थन म्वाय् जि हे जुया जुइ। थ्व समाजया मिखाय् जि। छिमिसं पलाः लिच्यूथाय् खः जिं ला न्हूगु दय्का। छिमिसं पलाः लिच्यूथाय् खः जिं ला न्हूगु दय्का। कंझाः धकाः मन्हूथाय् जिं स्वां न्हूगु ह्वय्का। चाय्कं कथय् न्हुसेंलि घाः जुइ जुलं छु हे जुइ, जिगु नं नुगः दु खःसा थन म्वाय् जि हे जुया जुइ। थ्व समाजया मिखाय् जि। जि छु खः व नं व हे खः। जि स्वयाः मपाः छुं हे। जि छु खः व नं व हे खः। जि स्वयाः मपाः छुं हे। स्यने हे छु का क्यनाब्यु, जिं वइत यय्के वं हे। छिमि रिवाज ल्यूल्यू मवनं जितः छुं हे जुइ। जिगु नं नुगः दु खःसा थन म्वाय् जि हे जुया जुइ। थ्व समाजया मिखाय् जि। छिमि धर्मया सफू जिं झारा झिरी खुना च्वये। छिमि धर्मया सफू जिं झारा झिरी खुना च्वये। लँपु हे हति गुरुं थुना छ्वये। थ्व छुं सजाः थ्व धरती, बाजं व नं छुं हे जुइ। जिगु नं नुगः दुःख खःसा थन म्वाये जि हे जुया जुइ। नारायण गोपालया संगीतय् छपु नेवाः म्ये न्यनादिसँ, तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजूगु। थ्व म्येया मू सः नारायण गोपालया जुल, अले लिसः अमरराज शर्मा, रचना गिरिजाप्रसाद जोशी। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छंदँ, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। छंगु कलमं च्वःगु बाखं, मेगु कलमं च्वके मखु। छंगु कलमं च्वःगु बाखं, मेगु कलमं च्वके मखु। छन्त छुं घाः लाःगु दनिसा, छंगु घालय् ध्वके मखु। छंगु घालय् ध्वके मखु। खः जि देगः द्यः छ नुगलय्, छंगु मतिना जिगु गजू। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। आश नं आनन्द हे खः, दुःख गबलें ताये मखु, दुःख गबलें ताये मखु। छं मयःसा दिकी थ्व बाखं, पूमवंसां ठीक जू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छंदँ, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। खय्‌त ला वा मचाःगु मखु, जिगु घाः नं मस्याःगु मखु, स्याःगु घाः सह याये मफयाः त्वना जिं थौं हाकनं त्वना। थ्व जुल म्ये यचनय् न्हापांगु झ्वः। नुगः ख्वःसां त्वनेमाःगु, नुगः लय्‌ताःसां त्वनेमाःगु थ्व गज्याःगु रस गुबलय् बिख जूसां, गुबलय् अमृत जूसां थज्याःगु हे दुगाः दुगु म्ये न्यनादिसँ। संगीत व सः दिलीप संगम खः, च्वमि मोक्षबहादुर अमात्य। खय्‌त ला वा मचाःगु मखु, जिगु घाः नं मस्याःगु मखु। खय्‌त ला वा मचाःगु मखु, जिगु घाः नं मस्याःगु मखु। स्याःगु घाः सह याये मफयाः त्वना जिं थौं हाकनं त्वना। खय्‌त ला वा मचाःगु मखु, जिगु घाः नं मस्याःगु मखु। गुलि त्वना जिं प्याचाःगु लँ हे मलं, गज्याःगु ल्वय् वंकुत त्वःता वन, त्वःता वन। मतिना यानाः नं जिं लुमन्ति जक जुल, चिलाचुल याकथं अय्‌लाः हे पासा जुल, अय्‌लाः हे पासा जुल। खय्‌त ला वा मचाःगु मखु, जिगु घाः नं मस्याःगु मखु। न्यनाच्वनादिल 103 खःगु नेवाः म्ये ज्वः। नापं ज्याझ्वः मन तयाः न्यनाच्वनादीपिं, अले लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। मेगु सञ्चरबार 104 खःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।